एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अभिलाषा शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे पैहलगाम आतंकी हमला मुल्खै दी नारी शक्ति लेई इक चुनौती हा ते एह् इस हमले दी साजिश रचने आह्लें आस्तै मौती दा सनेहा साबत होआ ऐ। पैह्ली-पैह्ली चेरी कार्गो रेल अज्ज कटरा रेलवे स्टेशन थमां मुंबई लेई रवाना होई। सरकारै कल्लै थमां उत्तरी रेलवे तैह्त जम्मू गी इक नमीं रेल डिवीजन दे तौर अधिसूचित कीता ऐ। एह्दा सदर दफ्तर जम्मू तवी स्टेशन होग। ऐतिहासिक मुगल रोड पीर की गली च ताज़ा बर्फबारी करी ट्रैफिक दी आओजाई लेई आरजी तौरा पर बंद करी दित्ती गेई ऐ। ते अज्ज पूरी दुनिया च विश्व तमाकू नोशी ध्याड़ा मनाया जा करदा ऐ। एह्दा मकसद तमाकू दे माड़े प्रभावें बारै जागरूकता पैदा करना ऐ। हून खबरें दी तफसील कन्नै प्रोमिला जम्वाल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे पैहलगाम आतंकी हमला भारत दी नारी शक्ति गी इक चुनौती ही ते एह् इस हमले दी साजिश रचने आह्लें आस्तै मौती दा सनेहा साबत होआ ऐ। प्रधानमंत्री होर अज्ज मध्य प्रदेश दी राजधानी भोपाल दे जम्बूरी मैदान च लोकमाता देवी अहिल्या बाई होलकर हुंदी 300मीं जयंती दे मौके पर आयोजित नारी सशक्तिकरण महासम्मेलन च बोला'रदे हे। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत कुसै किस्म दे परोक्ष युद्ध गी बर्दाश्त नेईं करग ते देसै नै इस चाल्ली दिएं आतंकी कार्रवाइएं कन्नै सख्ती कन्नै निब्बड़ने लेई पक्क तेआई दी ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ, पहलगाम में आतंकियों ने सिर्फ भारतीयों का खून ही नहीं बहाया, हमारी संस्कृति पर भी प्रहार किया है। आतंकवादियों ने भारत की नारी शक्ति को चुनौती दी है। ये चुनौती आतंकवादियों और उनके आकाओं के लिए काल बन गई है, काल। ऑपरेशन सिंदूर आतंकवादियों के खिलाफ भारत के इतिहास का सबसे बड़ा और सफल ऑपरेशन है। जम्मू कश्मीर च इक ऐतिहासिक पैह्ल तैह्त जम्मू रेलवे डिवीजन नै बागबानी मैह्कमे कन्नै रलियै अज्ज पैह्ली बारी कटरा रेलवे स्टेशन थमां मुंबई तगर चेरी कार्गो पार्सल वैन गी रवाना कीता। अज्ज भेजे गेदे कार्गो कोचें च 24 टन ताजी ते उच्ची गुणवत्ता आह्ली चेरी जम्मू कश्मीर थमां बाहर भेजी गेई ऐ। उआं चेरी आह्ली इस कार्गो पार्सल वैन नै 3 जून गी कटरा रेलवे स्टेशन थमां रवाना होना हा, पर फल उत्पादकें दी भारी मंग गी दिखदे होई इसी अज्ज गै रवाना करी दित्ता गेआ। इस पैह्ल दा मकसद तौले खराब होने आह्लिएं चीजें गी ताजा हालत च गै जम्मू कश्मीर थमां बाहरले राज्यें तगर पजाना ऐ, तांजे मकामी करसानें ते फल उत्पादकें गी एह्दा लाभ पुज्जी सकै। इस बारै आकाशवाणी समाचार कन्नै खास गल्लबात दौरान जम्मू रेलवे डिवीजन दे सीनियर डिवीजनल कमर्शियल मैनेजर उचित सिंघल होरें दस्सेआ। आज एक बहुत यूनिक स्टार्ट की गई है कि रेलवेज ने Horticultural Department and Kashmir Valley Food Growers Association के साथ मिलके आज 24 टन्स की VP parcel cargo van specially cherry की लोड करके कटरा से बांद्रा के लिए रवाना करी है और ये अपने आप में एक first of its kind initiative है। इससे जो रोड ट्रांसपोर्टेशन से जो होता था, जो डिलेज जो होते थे फ्रूट के पहुंचने में इंटेंडेड मार्केट में, ना केवल हम उसको टैकल कर लेंगे, बल्कि ये ओवरऑल इकोनॉमी ऑफ J&K के लिए काफी बेनिफिशियल होगा। रेल मंत्रालय नै घोशणा कीती ऐ जे जम्मू इक नमां रेल डिवीजन बनी जाग, जेदा सदर मकाम 1 जून 2025 थमां उत्तर रेलवे तैह्त जम्मू तवी च होग। एह् नमीं डिवीजन फिरोजपुर डिवीजन थमां बनाई गेई ऐ ते एह्दे तैह्त पठानकोट, जम्मू, श्रीनगर, बारामूला जनेह् महत्वपूर्ण रूट शामल न। एह् घोशणा 29 मई गी इक गैजेटेड अधिसूचना दे राएं कीती गेई ही ते 6 जनवरी गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस डिवीजन दा वर्चुअल रूपै कन्नै उद्घाटन कीता हा। फिरोजपुर डिवीजन दे अधिकार खेतर गी इस फैसले मगरा नमें सिरेआ संशोधित कीता गेआ ऐ। नमें जम्मू डिवीजन ते फिरोजपुर डिवीजन दियां बिचलियां सीमां जलंधर पठानकोट सैक्शन ते अमृतसर पठानकोट सैक्शन पर स्थित होङन। जिला प्रशासन सांबा नै इसलै चला'रदे पर्यावरण हफ्ते 2025 दे समारोहें दे इक हिस्से दे तौरा पर प्लास्टिक प्रदूषण दे बारै इक व्यापक कार्यशाला दा आयोजन कीता। इस मौके पर सांबा दे जिला विकास कमिशनर राजेश शर्मा मुक्ख परौह्ने हे। इस कार्यशाला दा मकसद ग्रामीण विकास विभाग दे अधिकारिएं दे समर्थ दा निर्माण करियै उनेंगी लोड़दा ज्ञान ते संदर औजार मुहैया करोआना हा, तां जे ओह् अपने-अपने इलाकें च पर्यावरण च सार्थक बदलाव करी सकन। इस पैह्लकदमी दा मुक्ख लक्ष्य बधदे प्लास्टिक प्रदूषण बारै जागरूकता बधाना ते कन्नो-कन्नी अधिकारिएं गी ओके समुदायें च जाइयै सतत ते टिकाऊ जीवन शैली अपनाने लेई असरदार तरीकाकार दे विकास लेई प्रेरित करना हा। हम देखते हैं कि हमारे जो डे टू डे रूटीन है, प्लास्टिक एक बड़ा इंटीग्रल पार्ट बन गया है और ये क्योंकि डिग्रेड नहीं होता है तो बड़ा हार्मफुल भी है। तो इसकी यूजेज हम शायद ओवरनाइट खत्म नहीं कर पाते, लेकिन इसको डिक्रीज करने के लिए different steps time to time लिए जाते हैं। लेकिन ये जो आज की एक्टिविटी है, जो वर्कशॉप है, ये इसी के चलते है, प्लास्टिक को हम कैसे मिनिमाइज करें सो that future में हम बिल्कुल ही खत्म कर सकें। इसके तहत जो हमारे एक्सपर्ट्स कुछ आए हैं जो प्लास्टिक के बारे में जानकारी देंगे, वो हैं और हमारे जो रूरल डेवलपमेंट का डिपार्टमेंट है, एसीपी हमारे हेड करते हैं जिसको, जो हमारे ग्रामीण विंग है। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। हून बाकी दिएं खबरें कन्नै अभिलाषा शर्मा। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते डीटीएच पर बी सुनी सकदे ओ। अज्ज होई दी ताजा बर्फबारी करी ऐतिहासिक मुगल शिड़क गड्डिएं दी आओजाई लेई एहतियातन आरजी तौरा पर बंद करी दित्ती गेई ऐ। एह् शिड़क इक वैकल्पिक राश्ट्री जरनैली शिड़क ऐ, जेह्ड़ी जम्मू डिवीजन दे द'ऊं जिलें राजौरी ते पुंछ गी कश्मीर डिवीजन दे शोपियां जिले कन्नै जोड़दी ऐ। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता दी रिपोर्ट मुजब, सुरनकोट दे एसडीएम फारूक खान होरें दस्सेआ जे पीर की गली च ताजा बर्फबारी ते बड़ी मती बरखा होने करी मुगल रोड गी अगले हुक्मै तगर ट्रैफिक दी आओजाई लेई आरजी तौरा पर बंद करी दित्ता गेआ ऐ। मुगल रोड ट्रैफिक दे अधिकारी माहरूफ अहमद होरें दस्सेआ जे बर्फबारी करी एहतियातन मुगल शिड़कै गी बंद करना पेआ। लोकें गी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् मुगल शिड़कै पर नेईं जान, जिच्चर इसी ट्रैफिक दी आमदोरफ्त लेई खोली नेईं दित्ता जंदा। अज्ज विश्व तमाकू नोशी ध्याड़ा ऐ। इस मौके पर विश्व सेहत संगठन आसेआ तमाकू नोशी गी रोकने आस्तै ते एह्दे कन्नै होने आह्ले खतरें बारै जागरूकता पैदा करने लेई दुनिया भरै च कार्यक्रम आयोजित कीते जंदे न। इस ब'रे दा विशे सार ऐ तमाकू ते निकोटीन दे उत्पादें प्रति लोकें दा आकर्षण बधाने लेई कंपनिएं आसेआ लाई जा'रदिएं युक्तिएं गी सामने आह्नना ऐ, तां जे बक्ख-बक्ख किस्में दे पैकटें ते जायकें च औने आह्ले इनें तमाकू उत्पादें दे खतरें बारै लोकें गी जानकार बनाया जाई सकै। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई एम्स नमीं दिल्ली च फेफड़ें आह्ले डाक्टर करण मदन होरें दस्सेआ जे तमाकू दा कुसै बी तरीके कन्नै सेवन शरीरै गी बड़ा मता नुकसान पजांदा ऐ। उनें आखेआ। आज वर्ल्ड नो टोबैको या नो तंबाकू डे है। ये जरूरी है हमें समझना कि तंबाकू का सेवन किसी भी फॉर्म में, धूम्रपान के रास्ते हो या स्मोकलेस टोबैको जैसे हम कहते हैं, कई फॉर्म में इस्तेमाल किया जाता है, दोनों हमारी सेहत के लिए काफी हानिकारक हैं। तो टोबैको बहुत बड़ा एक कॉज है जिससे लंग कैंसर, सीओपीडी जैसी बीमारियां, ब्रोंकियल अस्थमा, बच्चों में सांस की इन्फेक्शन और बहुत ही इसके दुष्प्रभाव पूरे शरीर पर पड़ते हैं। अलग तरह के कैंसर का रिस्क भी बढ़ता है, जिसमें कि किडनी का कैंसर, पैंक्रियाज का कैंसर, ब्लैडर का कैंसर, ऊपर से खाने की नली और सांस की नली के कैंसर, ये सब जो है टोबैको के सेवन से होता है। जम्मू कश्मीर च बी अज्ज विश्व तमाकू नोशी ध्याड़ा मनाया गेआ। इस्सै सिलसिले च उधमपुर जिले च एह्दे बारै जागरूकता फैलाने दे मकसद कन्नै केई कार्यक्रमें दा आयोजन कीता गेआ। मुक्ख कार्यक्रम जिला अस्पताल च लोआया गेआ, जित्थै सरकारी मैडिकल कालेज उधमपुर दे विद्यार्थिएं तमाकू शा दूर रौह्ने दी ते सब्भनें गी एह्दे माड़े असर बारै जानकार बनाने दी सगंध चुक्की। इस मौके पर इक रैली दा बी आयोजन कीता गेआ तां जे मकामी लोकें गी तंबाकू शा रैह्त जीवन जीने लेई प्रेरित कीता जाई सकै। इस मौके पर बोलदे होई जीएमसी उधमपुर दे मैडिकल सुपरिटेंडेंट डाक्टर संजीव गुप्ता होरें आखेआ। आपके आसपास जो लोग हैं उनको भी आप रोकें, टबैको का सेवन नहीं करें। किसी तरह का तंबाकू भी शरीर के लिए हानिकारक है, फेफड़ों को हानि पहुंचाता है, फिर दिमाग को हानि पहुंचाता है, मुंह के कई तरह के कैंसर, चाहे वो च्यूइंग टबैको है, चाहे वो स्मोकिंग है, गले के कैंसर के कई केसेस हमारे सामने आए हैं। तो आज का इस दिन का महत्व यही है कि इस दिन को ऑब्जर्व करने का मतलब यही है कि हम एक मैसेज सोसाइटी को दें। इयै नेहा इक कार्यक्रम कठुआ जिले च बी आयोजित कीता गेआ, जेदे च एएनएमटी स्कूल दे विद्यार्थिएं समाज च तमाकू दे सेवन करी होने आले खतरें बारै जागरूकता बधाई गेई। इस मौके पर आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई जिला सेहत अधिकारी डाक्टर उत्तम कुमार होरें आखेआ। वर्ल्ड में जो लगभग 80 लाख से ज्यादा तो पब्लिक जो है वो तंबाकू सेवन की वजह से बीमारी से ग्रस्त हो जाती है और इनमें से जो है 13 लाख के करीब जो है लोग जो है ये तंबाकू सेवन की वजह से अलग-अलग बीमारी लगने से डेथ हो जाती है। तो हमें इससे बचना है। जैसे कि टोबैको प्रोड्यूसिंग इंडस्ट्रीज जो है, ये क्या करते हैं कि अलग-अलग किस्म के पैकेट्स तैयार करते हैं स्मोकिंग सिगरेट्स के। स्मोकिंग शुरू कर देता है इंसान, लेकिन फिर छूटती नहीं है, इससे एडिक्शन हो जाती है और डिपेंडेंस हो जाती है, तो कई किस्म की बीमारी तैयार हो जाती है। तो इसी बीमारियों से बचने के लिए एडिक्शन ट्रीटमेंट सेंटर हमारे कठुआ में है, जीएमसी में। तो ऐसी कोई एडिक्शन हो गई है तंबाकू से, तो वो वहां से छुटकारा पा सकता है। आईपीएल क्रिकेट च मुंबई इंडियंस कल संझा एलिमिनेटर मैच च गुजरात टाइटंस गी 20 रनसें कन्नै हराइयै टूर्नामेंट दे क्वालीफायर 2 च पुज्जी गेई ऐ। हून कल संझा मुंबई इंडियंस दा मुकाबला पंजाब किंग्स कन्नै अहमदाबाद च नरेंद्र मोदी स्टेडियम च होग। इस मैच दी जेतू टीम दा मुकाबला 3 जून गी फाइनल्स च रॉयल चैलेंजर्स बेंगलुरू कन्नै होग। आकाशवाणी जम्मू दे क्षेत्रीय समाचार एकांश आसेआ कठुआ जिले लेई अंशकालिक संवाददाता यानी पीटीसी लेई दरखास्तां मंगियां गेइयां न। इच्छुक मेदवार दी उम्र 24 थमां 50 ब'रें तगर होनी लोड़चदी ऐ ते ओह् कठुआ जिले दा बसनीक होना चाहिदा। मेदवार कश पत्रकारिता च पीजी डिप्लोमा, डिग्री जां कुसै बी पंजीकृत यूनिवर्सिटी थमां ग्रेजुएशन ते पत्रकारिता च 2 ब'रें दा तजुर्बा होना लोड़चदा। इस बारै व्यापक जानकारी आकाशवाणी दी वैबसाइट www.newsonair.gov.in पर उपलब्ध ऐ। आखर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे पैहलगाम आतंकी हमला मुल्खै दी नारी शक्ति लेई इक चुनौती हा ते एह् इस हमले दी साजिश रचने आह्लें आस्तै मौती दा सनेहा साबत होआ ऐ। पैह्ली-पैह्ली चेरी कार्गो रेल अज्ज कटरा रेलवे स्टेशनै थमां मुंबई लेई रवाना होई। सरकारै कल्लै थमां उत्तरी रेलवे तैह्त जम्मू गी इक नमीं रेल डिवीजन दे तौर अधिसूचित कीता ऐ। एह्दा सदर दफ्तर जम्मू तवी स्टेशन होग। ऐतिहासिक मुगल रोड पीर की गली च ताज़ा बर्फबारी करी ट्रैफिक दी आओजाई लेई आरजी तौरा पर बंद करी दित्ती गेई ऐ। अज्ज पूरी दुनिया च विश्व तमाकू नोशी ध्याड़ा मनाया जा'रदा ऐ। एह्दा मकसद तमाकू दे माड़े प्रभावें बारै जागरूकता पैदा करना ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।